नमस्ते, जय श्री राम, जय श्री महाकाल, जय जोहार संगवारी हो। जैसे पिछला वीडियो में मैं बता रहे हूँ कि बहतराई के स्टेडियम में दू जगह सांप निकले हे, जेमा पहली सांप रहिस हे बॉयज हॉस्टल में, अउ ओ सांप रहिस हे ढोड़वा। हमन ढोड़वा ला पकड़ के उही मेर रिलीज कर दे रहेन। एकर बाद आवा जानथन दूसरा सांप कौन सा रहिस हे। चलो चलथन दूसर सांप ला पकड़े बर। ओ सांप ह रहिस हे ऊपर म, सीढ़ी चढ़ के ऊपर जाए वाला रास्ता म रहिस हे। अउ जैसे मैं चढ़त रहें वैसने मोर पोटा कांपत रहिस, काबर कि पूरा अंधियार अउ मैं अकेला। लेकिन ओमेर जेन मन रहिस हे तिकरो पोटा कांपत रहिस, काबर कि ओमन सांप ले डरावत रहिस हे। अउ बात ये रहिस कि ओमन मोला कुछु नहीं कहिस, काबर कि मैं सांप धरइया रहें। आवा देखथन सांप कौन सा हे। सांप हरे घोड़ा करस दिखे कस, डंडा करस, जेला कॉमन वुल्फ स्नेक कहथे। अउ एकर व्यवहार ह बहुत चिड़चिड़ा रहिथे, खबाखब चाप देथे। लेकिन बात ये है कि एह बिन विषधारी है। अउ खैर मोला नहीं चापत हे, काबर कि मया के आगू तो देवता हारे हे। लेकिन अगर एह विषधारी रहतिस, त मोर जिंदगी जरूर हार जातिस, काबर कि मैं एला अइसना पकड़ते त। चूंकि एह एक बिन विषधारी सांप होथे, मतलब विषहीन सांप होथे, एकर नाम से मोला वही में रिलीज कर दे। आप मन ला अच्छा लागी त शेयर जरूर करो। जय जोहार संगवारी हो।